आज मैं हर आप मन बर लेके आए हों कुंदरू चना के एकदम स्वादिष्ट से साग के रेसिपी, जेला आप मन एक बार खा लेहू ना संगवारी हो, त एकर स्वाद ला आप मन भूल ही नहीं पाहू। ए हर इतने ज़्यादा स्वादिष्ट लगथे। अउ आज जो हमन कुंदरू के साग बनाने वाला हन, ओ हर एकदम अलग तरीका से बनने वाला हे। त एला आप मन एक बार जरूर ट्राई करके देखो, बहुत पसंद आही आप मन ला एकर स्वाद हर। आशा करत हूँ आप मन ला आज के रेसिपी हर अच्छा लगही। अगर पसंद आही त लाइक जरूर कर देहू संगवारी हो। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवो त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलो। त आवो आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त कुंदरू के साग बनाए बर मैं हर इहाँ ये आधा किलो कुंदरू ले हौं। एला मैं हर पानी ले बढ़िया से धो के साफ कर ले हौं। त एला हमन ला अउ अलग से धोए के जरूरत नहीं हे संगवारी हो। वैसे आप मन चाहो त एला काटे के बाद म भी धो सकत हव। त कुंदरू के तो बढ़िया से साफ सफाई हो चुके हे। त अब हमन चलथन एला काटे के प्रोसेस म। त एकर हमन साइड साइड ला काट के अलग कर देबो। अउ ऐसे टाइप के लंबा लंबा टुकड़ा में काट लेबो। वैसे आप मन एला अपन पसंद से गोल या फिर कोई भी आकार के काट सकत हो संगवारी हो। त सब कुंदरू ला हमन ऐसने लंबा लंबा काट के रेडी कर लेबो। वैसे आप मन ला कुंदरू हर काकर साथ में अच्छा लगथे, मोला कमेंट करके जरूर बताहू। त ये देखो संगवारी हो, मैं हर सब कुंदरू ला काट के रेडी कर ले हौं। अउ आज हमन एला बनाने वाला हन चना अउ आलू के साथ में। त इहाँ मैं हर ये एक कटोरी उबले हुए चना ले हौं, अउ साथ म ये दू ठी आलू ला इसे छोटे छोटे टुकड़ा म काट ले हौं। त अब हमन एला बनाना शुरू करथन। त ओकर बर सबले पहली कढ़ाई में एक बड़ी चम्मच तेल डाल के बढ़िया से गरम कर लेबो। अउ अब एमा डाल देबो एक चम्मच जीरा, अउ साथ में ये दू से तीन हरी मिर्च के टुकड़ा भी डाल देबो। अउ अब एमा कुंदरू ला डाल के बढ़िया से मिला लेबो। अउ एला ढक के मीडियम आंच म हल्का से भुंजाए देबो। ढके ले सब्जी हर बहुत जल्दी पक के तैयार हो जाथे संगवारी हो। त हमन ला एला बीच-बीच म चम्मच चलाते हुए हल्का से भून लेना हे। त कुंदरू ला भूंजत 3 से 4 मिनट के समय लग चुके हे। अउ जब कुंदरू ह हल्का से ऐसे भुंजा लिही, ओकर बाद हमन एमा डाल देबो आलू अउ साथ म ये बारीक कटे प्याज ला। चना ला हमन अभी नई डालन संगवारी हो, काबर कि ओहर उबल चुके हे, त ओला ज़्यादा पकाए के बिल्कुल भी ज़रूरत नई हे। त एला बढ़िया से मिक्स करे के बाद अब एला फिर से मीडियम आंच म ढक के 3 से 4 मिनट बर पके देबो। जब आप मन ढक के पकाहू ना, त आलू ला कत्तो समय भी डालहू या कत्तो मोटा भी काटहू, तभो हर पक जाही। त आप मन ये ट्रिक ला जरूर फॉलो करके देखो संगवारी हो, बहुत काम के चीज हे ये हर। त जब सब चीज ह बढ़िया से पक लिही, ओकर बाद हमन एमा उबले वाला चना ला डाल के आधा मिनट बर एला हल्का से भुंजाए देबो। अउ अब एमा डाल देबो ये दो मीडियम साइज के बारीक कटे टमाटर। टमाटर ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज़्यादा कर सकत हव। साथ म डाल देबो ये स्वाद अनुसार नमक, ये एक चम्मच धनिया पाउडर, आधा छोटी चम्मच लाल मिर्च पाउडर। ध्यान रहे संगवारी हो, हमन एमा पहली भी हरी मिर्ची के इस्तेमाल करे रहेन, त मिर्ची ला हमन ला कम ही रखना हे। ये 1.5 चम्मच हल्दी पाउडर अउ साथ म ये 1.5 चम्मच गरम मसाला पाउडर डाल के सब ला बढ़िया से मिला लेबो। अउ एला कम आंच में 1 से 2 मिनट बर अउ पके देबो। त फाइनली हमर सब्जी बन के तैयार हे संगवारी हो। अउ अब लास्ट म हमन एमा थोड़े से धनिया पत्ती डाल देबो। धनिया पत्ती डालना ऑप्शनल हे संगवारी हो, आप मन एला ऐसे भी सर्व कर सकत हव। अगर आप मन ला सब्जी में अउ भी रेसिपी देखना होही, त आप मन मोर चैनल में जाके देख सकत हव। मैं हर बहुत सारा वेज नॉन वेज दोनों तरह के रेसिपी बना के बताए हव, वो भी एकदम अलग तरीका से। आप मन जरूर जाके देखू संगवारी हो। त ये लो, हमर गर्मा गर्म कुंदरू आलू चना के स्वादिष्ट से साग बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? आप मन एक बार कुंदरू ला ये तरीका ले जरूर बना के देखो, बहुत ज़्यादा पसंद आही संगवारी हो आप मन ला ये हर। आशा करत हूँ आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक, शेयर और सब्सक्राइब करना झन भूलो, और साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू संगवारी हो, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुँच सके। जय जोहार संगवारी हो।